बाळकों, एक बार की बात है, गिद्दड़ एक जंगल में रह्या करता। वो बड़ा कंजूस था, क्योंकि हम जंगली जीव की बात करें हैं तो याड़ै रपिये पीसे की कंजूसी की तो बात हो नहीं रही। याड़ै कंजूसी हुवै है शिकार नै खाणे की, क्योंकि बाकी जो गिद्दड़ थे वे कोई भी शिकार करया करते तो उसनै दो ही दिन काम चलाया करते उसमें, जबकि यू जो गिद्दड़ था, यू एक ही शिकार नै 7 दिन तक खाणे का काम करया करता। जैसे अगर उसने कोई खरगोश का शिकार कर लिया ना, तो पहले दिन उसका कान खाया करता, दूसरे दिन उसका दूसरा कान खाया करता, और उसके बाद जो है बाकी दिनां में उसके शरीर नै खाया करता। इब की बार जो है उसकी गेल्या घणी भूंडी बणगी, क्योंकि वो ठीक उस्से तरीके तै कंजूसी करया करता जुकर कोई आदमी रपिये धेले की कंजूसी करया करै। गिद्दड़ अपणे पेट की ही कंजूसी करण लाग्या था। इस्से चक्कर में वो आधी हाण भूखा रह्या करता और वो सब तै पतला सा था, कमजोर सा था कती ए। इस बार उसनै मरया होया बारहसिंगा मिल गया। वो उसनै खींच के अपणी जगह पे लेके चला गया। उसने पहले दिन जो है हिरण के सींग खाणे का फैसला कर लिया ताकि मांस बचा रहै। कई दिन तक जो है उसके सींगां नै चाबता रह्या। इस दौरान जो है हिरण का मांस जो है वो सड़ गया। इब की बार वो केवल गिद्धों के खाणे खातर ही रह गया और इस्से कारण जो है मक्खी चूस गिद्दड़ के नाम तै उसकी पहचान होगी। लोग उसके मजे उड़ाया करते, जो जंगल के लोग थे। हंसी का पात्र बन गया था वो, पर उसनै कोई फर्क ना पड़ा था, क्योंकि कह्या करै ना, जो कंजूस आदमी होया करै उसनै तो घर में भी सुणनी पड़या करै, लेकिन उसनै कोई असर ना होया करदा, क्योंकि उसनै आदत हो जाया करै सुणन की। वो सब लोग उसनै मक्खी चूस कहण लाग गए थे, जो जंगल के अन्य जानवर थे। कंजूसों की आदत के चलते जो है उन्नै किते भी कोई सहारा ना मिल्या करता। इसी वन में एक दिन एक शिकारी शिकार की तलाश में आ गया। उसने एक सूअर को देख्या और निशाना लगा के तीर ठोक दिया। बस फेर के था, तीर जंगली सूअर की कमर को बांधते हुए शरीर के अंदर घुस गया। क्रोधित सूअर जो है शिकारी की ओर दौड़ा और खच से अपने नुकीले जो दांत थे वो शिकारी की पीठ में घोंस दिए। बस फेर के था, शिकार और शिकारी दोनों ही मर गए। जबे उड़ै मक्खी चूस गिद्दड़ भी आ गया और वो खुशी तै उछल पड़्या। शिकारी और सूअर के मांस में कम तै कम 2 महीने चल जाएंगे। उसने इसका हिसाब ला लिया, रोज खाऊंगा थोड़ा थोड़ा तो वो काम चल जाऊगा। तभी उसकी नजर पास ही में पड़े धनुष पर पड़गी। उसने धनुष को सूंघ्या। धनुष की डोर के कोणे पे जो है चमड़े की पट्टी से लकड़ी जो है वो बंधी हुई थी। उसने सोचा, आज तो इस चमड़ी की पट्टी को ही खा कर ना काम चला लूंगा, मांस खर्च नहीं करूंगा, पूरा बचा लूंगा। ऐसा सोच कर वो धनुष का कोणा मुंह में डाल के पट्टी काटने लग गया। जो ही पट्टी कटी, डोर छूटी और धनुष की लकड़ी पट से सीधी होगी। धनुष का कोणा चटाके से गिद्दड़ के चीरता हुआ उसकी नाक तोड़ के बाहर निकल गया। मक्खी चूस गिद्दड़ जो है उड़ै मर गया। बाळकों, इस कहाणी तै या शिक्षा मिलै कि अधिक कंजूस का परिणाम अच्छा ना होया करता।